तो जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन बहुत बढ़िया, स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। तो आज के ब्लॉग ला चले शुरू करथन। अउ आज हे संगवारी हो, हिया के दादी मतलब माँ आहे बर आज। तो आज आहे तो अभी मैं शाम कन ब्लॉग शुरू करत हो। माँ तो बिहनिया से आ गे हवय, तो फिर अउ बहुत सारा काम रहिस ना, तेकर नाम से मैं आज ब्लॉग नहीं शूट करे रहेंव, लेकिन अभी करत हो संगवारी हो। ठीक है, तो अभी बनत हे दे चाय, बंद करे हव। माँ हा बाहर ले गे हिया ला खेलाए बर, त अउ वेट करत हव मैं हा। मैं भी तैयार वैयार हो गे हव। पति देव उठी, ओकर बाद हो सकही त मार्केट साइड जाबो, सब्जी वगैरह भी लेना है। अउ मोला सेल भी जाना रहिस हे। अउ संगवारी हो, करवा चौथ वाले दिन हमन ह ज़्यादा फोटो, रील वगैरह शूट नहीं कर पाएन, काबर कि पति देव के थोड़े से तबीयत खराब हेवय, तेकर नाम से वो एक्टिव नहीं है ज़्यादा। एकर वजह से ही हमन ह ज़्यादा शूट वूट नहीं कर पाएन। अउ खाना खाए बर हमन ह चूल्हा चौकी जाने वाला रहे हन, सिमगा के आगे हेवय। अउ कौन कौन गे हो कमेंट करके जरूर से बताओ, मैं तो कभी नहीं गया। तो फिर ओकरे नाम से कैंसिल करके फिर तिल्दा में ही खाना खाए हबर। नया दोस्त मन कर हा, है ना, मिले हो, कैसे लगिस कमेंट में बताओ जरूर से, हमर मन के नया दोस्त, ठीक है। अउ मस्त हिया जैसे ही ओकरो बच्चा है संगवारी हो, मस्त मिष्टी नाम है ओकर। मिष्टी के भी तबीयत खराब है, तेकर नाम से वो ज़्यादा नीचे नहीं आवे, तेकर नाम से मैं ब्लॉग में नहीं ले आऊँ एको घाव। जब भी आही ना तो मैं हा लेहूँ। अभी बहुत ज़्यादा वायरल चलत ना, तेकर नाम से अउ ज़्यादा। अउ यहाँ पे लग चुके हैं ये, सिर्फ इसने लगा हूँ, ये जगह लगा हूँ वाला, इसे मिरर में संगवारी हो, ये वाला ग्रीन लीफ ला, ठीक है। तो चलो ब्लॉग में बने रहा, मैं अपन नया नाइट सूट ला पहने हूँ अभी। तो चलो ब्लॉग में बने रहा ना। घर के बाहर कुछ ऐसे ही लाइट चालू कर देता हूँ, ये साइड लाइट। ये देखो मोर गमला मन कुछ ऐसे है। ये साइड ना संगवारी धूप नहीं पड़त, तेकर नाम से हो सकथे मोर गुलाब ह डुहरू से ही गए, डुहरू निकलिस अउ गए। ये देख सकत हो, मर गे रिहिस तेन गुलाब ह जग गे इहाँ आके। ये देखो, ये देखो, ये देखो, ये देखो, ये देखो। और ये रहा मोर शादी के सैंडल चढ़ाव के। वाओ, अब यूज़ करत हूँ 1.5-2 साल बाद। अंदर रखे लगही ला, धो के रखूँ नीचे ला। तो अभी इधर रख देता हूँ। और ये देखो पेड़ पौधा मन ला। ओ संगवारी हो, माँ ह ऊपर ले गे हिया ला मिष्टी के घर। आवत हे, फिर चाय पीबो। चाय गरम कर देथव, ठंडा हो गई है। देख सकत हो संगवारी हो, कितना साफ सुथरा दिखत है। अब हिया के आते हुए बिफोर आफ्टर के लुक जरूर कराहूँ। ये देख सकत हो, हिया जाओ, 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 कहाँ घूमी घूमी गई थी? हैं? कहाँ घूमी गई थी? हाँ? घूम गई थी दादी पास। कहाँ घूमी गई थी दादी पास? अब्बड़ चिल्लात रहिस ना? हाँ, खेलत रहिस दोनों झन। हाँ। संगवारी हो, अभी हमन ह टहले ले आए हन। अउ एदे माँ तको हेवय, खाना बनाए पहली आए हन। ये साइड छोटे गार्डन है। चलो इस साइड, चलो छोटे गार्डन चल लेथन। वो गार्डन हिया। नहीं आ रही ना कोई। हिया। वो बड़े गार्डन में हाँ? सब्सक्राइबर मन इही गार्डन में मिले रिहिस मोला, चार पांच झन दिवाली, नवरात्रि टाइम। हाँ। छोटी गार्डन। नौटंकी चालू। दीदी बेटी, दीदी जाती, दीदी। बोल दो दीदी की। लल्ला। भी आ चुके हैं संगवारी हो गुपचुप खाए ले। ये दे, गुपचुप खाए ले आए हैं। या। अरे हो, घूमत घूमत हमन ह सीमा कमलेश घर आ चुके हन। अउ एकर घर ना पुट्टी वगैरह होवत हे, देखबो। यहाँ पूरा बिखरे हे सामान ह। यहाँ पुट्टी होवत तेकर चक्कर। यहाँ। अरे, कब आया था ये? ये दाने कलर कहाँ रहे बे? आई? पेंट चलत हे। ये हाथ। चला, बैठ जाइए। अभी तो पूरा एमा किचन तको पुट्टी हो गई। का बनावत हस ओ? ये भजिया बनावत हूँ। किचन के ठिकाना नहीं बहिनी मोर। हाँ। हाँ। बेचारा मन अब्बड़ दिन के भजिया खाहूँ कि हे, हाँ। हाँ, मस्त लगत हे। अब बना दे, आज बनाहूँ, दिन बनाहूँ, काली बनाहूँ। मोला दिन भर बना दे। हाँ। ऐसे ही। अच्छा लगत हे। बेडरूम, एकर बेडरूम। और ये दे वाला सामने में डाल कर कलर कराओ। दे वाला ले लो। संगवारी हो, अभी खाना बन चुके हे और स्पेशल बनाए हवे आज खीर। देख सकत हो संगवारी हो, एमा बने खीर। ये देखो, एमा पहली बार बना हे, एकदम रबड़ी टाइप दिखत, देख सकत हो। बहुत अच्छा खीर बने हे। जल गे का? थोड़ा से रखा है, रखा है, लेकिन बहुत प्यारा खीर बने, देख सकत हो। और राजा प्रसाद का त्याग कर दिया और वह ग्रहण नहीं की, जिसके कारण उसके जो 100 पुत्र थे और धन धान्य थे, सब राज्य नष्ट हो गए। नहीं, नहीं, नहीं। तो संगवारी हो, मिस्टी मन के घर में पूजा रिहिस हे ऊपर में, तो फिर ऊपर में पूजा करे बर गे रहे हन। अउ माँ टोटल 2 दिन रिहिस हे, लेकिन मैं एक ही दिन के व्लॉग शूट करे हव अच्छे से, बाकी नइ करे हव। अउ ओकर बाद माँ चल देस हे संगवारी हो, तो आप मन पूछता नहीं, नहीं आवे करके, तो आथे। अउ दो बार होगे माँ ला आवत, तो अब कमेंट मत करू कि नहीं आवे ऐसे करके। अब तो देख ही रहे हो ना संगवारी हो। तो चलो आगे के व्लॉग ला देखा। रोबे भर बेटी। चल बैठ, बैठ, बैठ जा। बाय। बाय बेटी। बाय। टाटा। बहुत जल्दी दूर। बाय भैया। नहीं देखा थे। ले। आ बेटी। अरे, सीधा। ले। आना। आ बेटी। जा बेटी। चल, जा, जा रे। हैं? चुप हो गया? तो तोर का रोई हे? तो संगवारी हो, जब हमर घर कोई भी आथे ना, तो ऐसे लगथे कि हिया बहुत ज़्यादा रोही से करके, और सामने में ना एकदम ना एक्टिंग जैसे वो रोथे भी, आप मन ह वीडियो में देखेच हव। और जैसे ही वो मन ह चल देथे, मतलब दिखना बंद हो जाथे ना, वो एकदम से चुप हो जाथे। और एकदम ना हमला बहुत हंसी लगथे कि ये एकदम एक्टिंग करथे ऐसा ला। लेकिन बाकी ये संगवारी हो कि सही में वो रोथे, बाकी वो चुप हो जाथे, ये मोला समझ नहीं आवे बाद में। लेकिन ऐसे लगत रहिथे कि वो रोही, वो रोही ऐसे करके, लेकिन वो चुप हो जाथे। बाकी मोर बेटी बहुत ज़्यादा इमोशनल हे संगवारी हो, रोबे ना ओकर सामने में तो वो भी रोए ले धर लेथे। तो एक आध दिन के वीडियो बना के ना मैं डालहूँ, ऐसने जबरदस्ती के नाटक करत रहिबे ना तो वो भी एकदम रोए ले धर लेथे मूड बना बना के। तो चलो आप मन ला नेक्स्ट वीडियो में हिया के सब एक्टिविटी मन ला शेयर करहूँ और डेली रूटीन वीडियो भी आही संगवारी हो, आप मन के क्वेश्चन आंसर के वीडियो भी आही। जेन जेन ला जेन जेन चीज़ पूछना है ओमन पूछ लो, नेक्स्ट वीडियो क्वेश्चन आंसर के ही आने वाला है। तो चलो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।